एक खां 5 एल्बम जेके उहे जलाल चांदे जा मौजूद है। तमाम वॾो फनकार हो। तहां केतिरो प्यार कयो था उन फनकार से तां जो ताड़ी बुधाइंदी सभी दोस्तन जो उन जो गीत को रीमिक्स कयो मुझे नए एल्बम में हाने अचण वारो वो गीत तां दोस्तन नजर कंदुस। ओ गीत मां गाइंदुस तां के खबर पइजी नी तो गीत केड़ो तुझे हिन काए वगे। ओके मजा आयो। ओके तुझे हिन कारे वगे ब्योवरी सोने सगे हो जानी मुखे मारे भी तो तुझे हिन कारे वगे। अकड़ी समझ सनू जाने मुखे ता तो समझी करे चंदो हो। ओके ओके यार यो प्रोग्राम अगर लंदन में हो जाए तो ओके जी आवाज बताओ मरी हो जाए। ओके ठीक है मां चंदो जानी मुखे ता चंदो हो जानी मुखे सुर में जल्दी तैयारी से मतलब फनकार निकली थे मत तामा को फनकार थी बने जानी मुखे सणा मुखे जानी मुखे ता भी प्रोग्राम में हो ना मिली करे जानी मुखे ये थोड़ा तैयार है जानी मुखे आई लव यू सेम टू यू जानी मुखे सणा मुखे मारे भी तो तुझे हिन कारे वगे मुझे मारे भी तो तुझे हिन कारे वगे तुझे हिन कारे वगे जो बड़ी सोने सगे जानी मुझे मारे भी तो तुझे हिन कारे मुझे मारे भी तो तुझे हिन जाने मुखे सोना मुखे तैयार ना होता जाने मुखे सोना मुखे जाने मुखे एडो वारन जी आवाज घटा जाने मुखे सोना मुखे जाने मुखे मारे भी तो तुझे हिन कारे सोना मुखे मारे भी तो तुझे हिन कारे तुझे हिन तुझे
आशान सा नजर अचन जलाल चांडे के कीअं गाईंदो ॿुधोसीं जानीम के छा थी वञे पर जेकॾहिं असां इन्हनि गाननि खे मॉडर्नाइज़ न कंदासीं नए तरीक़े सां न गाईंदासीं त इहे गाना ख़तम थी वेंदा असां चाहियूं था त जलाल चांडे जहिड़ो फनकार असांजे तव्हांजे दिलि में रहे पर जेकॾहिं उन सां प्यार कयो था असां उन्हनि गाननि खे नए तरीक़े सां तव्हांजे साम्हूं पेश कयूं था त तव्हांजूं ताड़ियूं बि ॾाढियूं हुजनि न जलाल चांडे में हथकड़ी सभिनी दोस्तनि जूं कमज़ोर ताड़ियूं हो सुरमो पाए नहीं तो सतार साई सुना मुझे दे जानी मुखे सुना मुखे जानी मुखे बाहर के तैयार है सबरी दोस्त बाहर की आवाज है ठीक है जानी मुखे हिम्मत क्यों भैया जानी मुखे सुना मुखे मारे विजय